कच्छ भुज को राजा जैसल, कच्छ भुज को राजा जैसल धाड़ायती हो। साधु ब्राह्मणां ने लूट लूट और बाने जिंदा नहीं छोड़तो, लूट लेतो और फिर खत्म कर देतो। अरे। एक समय की बात, घरां भोजन, कुंवारो ही हो वो, भोजन करे, सात भाई हा, ओ छोटो ही छोटो हो, कुंवारो हो। अरे। तो भोजाई बीने खाणो घाले, खाणा के मायने, गास के मायने एक बाल आ जाए। वाह जी। बाल आ जाए तो जैसल धाड़वी आपकी भोजाई ने केवे, हे भाभी, मैं तने लूट लूट ल्या ल्यार घणो ही माल दूं। अरे। बीके बावजूद स्वच्छ खाणो नहीं मिले। बोले, काई तोला देगा हाथ को खासी के तो। वाह जी। तोला को नाम लियो और जैसल धाड़वी बोले, ए ले भोजाई, ओ थारो भोजन संभाल, अब तो तोला के हाथ को ई खावांला। वाह जी। राजा साठ सती की नगरी के मायने तोला देखी लालू खाती के घरां। तो जैसल धाड़वी आपकी भोजाई ने केवे, काई केवे सा? कि मैं तोला ने लेबा जाऊं, थारा हाथ को भोजन आज करां न कोई काल करां, ख्याल आ जाओ। अब तो भोजन करां तो तोला का हाथ को ई करां। तो काई देखो घोड़े सवार हो जाए है और एक बोरो भर ले मोहरां को, साथ में ले ले और बठे ऊं रवाना होवे। तो काई देखो भगवान भगतां की बात बणे। अब कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार, कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार रे, कोई सोन कटारो हाथ में जैसल के वो, ओ सोन कटारो हाथ में जैसल के वो, हे जी, ओ जी। कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार रे, कोई सोन कटारो हाथ में जैसल के वो, ओ सोन कटारो हाथ में जैसल के वो, हे जी, ओ जी। अब आवे हिचक तूफान गांव में, आवे हिचक तूफान। अब आवे हिचक तूफान गांव में, आवे हिचक तूफान रे, पणियारा घड़ा फोड़िया पणघट पे वो, पणियारा घड़ा फोड़िया पणघट पे वो, हे जी, ओ जी। अब जग में मीठो बोल भाईड़ा, थोड़ो मीठो बोल रे, धरती पर थोड़ो रेवण पंछीड़ा रे, दुनिया में थोड़ो रेवण भाईड़ा रे, हे जी, आ जी। अब जग में मीठो बोल भाईड़ा, थोड़ो मीठो बोल रे, दुनिया में थोड़ो रेवण भाईड़ा रे, धरती पर थोड़ो रेवण पंछीड़ा रे, हे जी, आ जी। बोलो अजमल हरि अवतार की। तो कच्छ भुज को राजा जैसल घोड़े सवार हो जावे और कियान को सांग बणावे। कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार। अरे। ले लियो सोन कटारो हाथ में जैसल के। जैसल के भाई। हाँ, और इयां की चाल चाले, जी आवे हिचक तूफान, गांव में आवे है हिचक तूफान। और पणियारियां घड़ा फोड़ दे पणघट पे। पणियारियां जैसल ने देख और फोड़ फोड़ घड़ा आपके घर में बस जाए। गांव के मांकरो जाणी को भगूळ है। हाँ, बडोड़ो। हाँ, बियां निकले और कांई देखो आगे चालता चालता रस्ता के मांयने कांई एक घटना घटे। अब सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड। सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड। जरे ऊपर बैठो बाणियो लूटू लारे, जरे ऊपर बैठो बाणियो लूटू लारे। हे जी, ओ जी, जी। अब सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड। अब सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड। अरे ऊपर बैठो बाणियो लूटू लारे, अरे ऊपर बैठो बाणियो लूटू लारे। ए जी, ओ जी। आधा स्वामी, आधा स्वामी, आधा स्वामी। दाता बेगाराम जी आपके बीच में। अब धन दौलत ले जाए धाड़वी, धन दौलत ले जाए, धन दौलत ले जाए धाड़वी, धन दौलत ले जाए। बाण्या ने जिंदो छोड़ दे भाईड़ा रे, बाण्या ने जिंदो छोड़ दे भाईड़ा रे। ए जी, ओ जी। अब जग में मीठो बोल भाईड़ा, थोड़ो प्यारो बोल। जग में मीठो बोल भाईड़ा, थोड़ो हंसकर बोल रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे, धरती पर थोड़ो रेवणो भाईड़ा रे। हे जी, ओ जी, जी। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय हो। तो के सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड। सांड। जारे ऊपर बैठो बाणियो लूटूला। अरे। हाँ, पोळण दिन तो बाद में ल्यास्यां, पण ओ बाणिया को आज ईको तो कलश काटां। हाँ, काम तमाम करां। बाणिया ने जार के हट। मने जाणे के तू? बाणियो थर थर धूजे लागो। अरे। हाथ जोड़ के वे, अरे धन दौलत ले जा धाड़वी, धन दौलत ले जा। बाणिया ने जिंदो छोड़ दे। हाँ, जगमाई। हाँ। तो कांई देखो, जैसे धाड़वी बाणिया ने कहवे, अरे करबा लाग्यो दान बाणिया, करबा लाग्यो दान। अब करबा लाग्यो दान बाणिया, करबा लाग्यो दान। कोई साधु स्वामी जाणिया थे माने वो, कांई साधु स्वामी जाणिया थे माने वो। हे जी, ओ जी। धाड़वी मानेड़ो, हे जेसल कहीजूं धाड़वी मानेड़ो, हे जी, आ जी, जी। अब थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। ओ थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल रे, दुनिया में थोड़ो जीवणू पंछीड़ा रे, धरती पर थोड़ो रेवणू भाईड़ा रे। हे जी, ओ जी। बोलो अजमल घरी अवतार की। तो के, अरे करबा लाग्यो दान, बाणिया करबा लाग्यो दान। दान भाई। काई साधु स्यामी जाण्या तो काई माने। माने भाई। अरे मने कोई साधु स्यामी जाण लियो के जो दान करबा लागो। अरे। सुण मारी बात। क्यों काई? अरे देऊं मिनख ने मार बाणिया, देऊं मिनख ने मार। मार। मैं जेसल कहीजूं धाड़वी मानेड़ो। हाँ, ये एरिया को मानेड़ो धाड़वी। अरे बावळा, थारे जियान का तो गायडा में कता ने खपा दिया। अरे। तो काई देखो बाणियो और हाथ जोड़ विनती करे। वाह। अरे बूढ़ा मायर बाप बाणिया, बूढ़ा मायर बाप। ओ बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप। अरे छोटा छोटा टाबरिया नगरी में वो, ओ छोटा छोटा टाबरिया नगरी में वो, हे जी, ओ जी। अरे बूढ़ा मायर बाप जाऊं मैं, बूढ़ा मायर बाप, बूढ़ा मायर बाप जाऊं मैं, बूढ़ा मायर बाप। अरे छोटा छोटा टाबरिया नगरी में वो, अरे छोटा छोटा टाबरिया नगरी में वो, हे जी, ओ जी, जी। अरे। अरे मोरा जोवे बाट गाँव में, मोरा जोवे बाट। अरे मोरा जोवे बाट गाँव में, मोरा जोवे बाट। आ काग उड़ावे कामणी महला में वो। आ काग उड़ावे कामणी महला में वो। हे जी, आ जी। अरे मोरा जोवे बाट गाँव में, मोरा जोवे बाट। ओ मोरा जोवे बाट गाँव में, मोरा जोवे बाट। आ काग उड़ावे कामणी महला में वो। आ काग उड़ावे कामणी महला में वो। हे जी, आ जी, जी। वाह भाई दारू। अब थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। अरे थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। दुनिया में थोड़ो जीवन पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवन पंछीड़ा रे। हे जी, आ जी, जी। बोलिए अजमल घर अवतार की जय हो। तो के बूढ़ा मायर बाप गांव में, बूढ़ा मायर बाप। अरे। अरे मारे छोटा छोटा टाबरिया है नगरी में। वाह भाई। हे बेटी रा बाप, ये काई करे? धन दौलत की तने कह दी, धन दौलत ले जा। हाँ, ले जा सगळो। बोले, ना, मानूं नहीं। धाड़ायती हठ पकड़ रियो। बाणियो ओरूं केबा लाग्यो, अरे म्हारा बोरा जोवे बाट, गांव में बोरा जोवे बाट। अरे। आ काग उड़ावे है कामणी महलां में। महलां में। हाँ, 12 महीना सूं आयो बेटी के हवा, घरां तो पूगबा दे। अरे। पर जैसल धाड़वी के ना भाई, मैं तो मारसूं और मार पछे धन लेसूं। हाँ, दोनों काम करूं। ये बात नहीं बणे। तो कांई देखो, धाड़ायती नहीं माने तो बाणियो भगवान बाबा रामसा पीर ने अरज करे। वाह जी। अब करबा लाग्यो याद बाणियो, करबा लाग्यो याद। ओ करबा लाग्यो याद बाणियो, करबा लाग्यो याद। दुर्बल को हेलो सांभळो अन्नदाता वो, दुर्बल को हेलो सांभळो अन्नदाता वो। ए जी, ओ जी, जी। अब करबा लाग्यो याद बाणियो, करबा लाग्यो याद। अब करबा लाग्यो याद बाणियो, करबा लाग्यो याद। दुर्बल को हेलो सांभळो अन्नदाता वो, दुर्बल को हेलो सांभळो अन्नदाता वो। हे जी, ओ जी। अब कानां पड़ी आवाज भगत री, कानां पड़ी आवाज, ओ कानां पड़ी आवाज भगत री, कानां पड़ी आवाज। ओ बन्ने खूंट्यां मेल दी बाबा जी वो, ओ बन्ने खूंट्यां मेल दी बाबा जी वो। हे जी, ओ जी, जी। अब थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल, थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे, धरती पर थोड़ो रेवणो भाईड़ा रे। हे जी, आ जी, जी। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। तो के करबा लाग्यो याद बाणियो, करबा लाग्यो याद। याद। अरे दुर्बल को हेलो सांभळो अन्नदाता। अन्नदाता। हे भगवान, सुणता हो तो बेगा आओ, नहीं तो आज जान गई। हाँ, कटाव आई रही है। तो रामसा पीर बाबो चौपड़ खेला, चौपड़ खेलता खेलता के भगत की कानां में आवाज पड़े। अरे। तो के कानां पड़ी आवाज, भगत की कानां पड़ी आवाज। आवाज। अरे चौपड़ ने खूंटे मेल दी बाबा जी। वाह जी। हाँ, उठाए चौपड़ ने, बोले, भाई तड़के खेल, आज नहीं खेलां। हाँ, खेल खत्म अठे। हाँ। तो चौपड़ ने खूंटे पर मेल देवे और कांई देखो लीला पर असवार हुआ, कांई भगवान भगतां की बात बणाए। बड़े सा। अब होई लीले असवार बापजी, होई लीले असवार। ओए होई लीले असवार बापजी, होई लीले असवार। बाण्यां री बारां चढ़ गया बाबा जी वो, बाण्यां री बारां चढ़ गया बाबा जी वो। हे जी, ओ जी, जी। मुरझ रे देख, आ हीरा भरेड़ी बालदड़ी लूटे तो, आ हीरा भरेड़ी बालदड़ी लूटे तो, हे जी, ओ जी, जी। अब थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। दुनिया में थोड़ो रेवणु भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो रेवणु पंछीड़ा रे। हे जी, ओ जी, जी। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। तो के होई नीले असवार बापजी, होई नीले असवार। असवार। और भाणे की 12 चढ़ गया बाबा जी। वाह जी। भगवान रामसा पीर बाबा नीले पर असवार हुए और भाणे की भगत की पुकार सुणे। और रवाना हो गया। और भगत की देखो मदद करबा की खातर जावे। वाह जी। रस्ता के मांय जाता जाता बा भोरड़ी सांड मिल जाए और धाड़ायती तलवार ने ताण मेली और बाण्या ने मारबा की खातर तैयार हुई और के हेलो पाड़्यो। वाह जी। रामसा पीर बाबा केवे रे, पाछो मुड़ कर देख, धाड़वी पाछो मुड़ कर देख। अरे आ हीरा भरेड़ी बाळदड़ी लूटे तो। अरे बेटी रा बाप, बाण्या ने कांई मारे, देख हीरा भरेड़ी बाळद। हाँ, ई लूट। धाड़ायती गेल ने बांडा देखे तो सैदे बिणजारा का रूप करेड़ा भगवान। हीरा की भरेड़ी बाळद पळपळाट करे। हाँ, देखो धाड़ायती को मन चाले और बाण्या ने तो छोड़ दियो और भगवान रामसा पीर कानी लपट्या। अब लपटता ही भगवान देखो कळा बरतावे। अब दीवी कळा बरताई बापजी, दीवी कळा बरताई। दीवी कळा बरताई बापजी, दीवी कळा बरताई। जेसल ने आंधो कर दियो बाबा जी वो, जेसल ने आंधो कर दियो घोड़ाळो वो। हे जी, ओ जी, जी। अब दीवी कळा बरताई बापजी, दीवी कळा बरताई। अरे दीवी कळा बरताई बापजी, दीवी कळा बरताई। जेसल ने आंधो कर दियो बाबा जी वो। जेसल ने आंधो कर दियो बाबा जी वो। हे जी, ओ जी, जी। देखो, बात सुणबा की है। आज जेसल धाड़वी की कथा रिकॉर्डिंग करता भाई बेगाराम जी, राधा स्वामी स्टूडियो दांता, मीठी मीठी ढोलक बजावे भाई ताराचंद जी, पूरा निवासी। और आ मीठी मीठी साउंड की आवाज गुरु कृपा साउंड अमानीपुरा, वाह भाई गुरु कृपा साउंड। और मजीरा पर साथ देवे, मीठा मीठा मजीरा बजावे भाई धीरज जीजोट। और सहयोग करता गोपाल दास जी कामड़ अमानीपुरा निवासी और गायक कलाकार आप सभी जाणो दानाराम जी टोडास वाळे। दीवी कळा बरताई बापजी, दीवी कळा बरताई। ओ दीवी कळा बरताई बापजी, दीवी कळा बरताई। जेसल ने आंधो कर दियो बाबा जी वो। जेसल ने आंधो कर दियो बाबा जी वो। हे जी, आ जी, जी। भीमल घर अवतार की जय हो। तो ज्यों ही जैसल धाड़वी रामसा पीर कानी लपटे, ले तलवार हाथ में, तो बाबा जी देखो कळा बरतावे भगवान रामसा पीर। दीवी कळा बरताय बापजी, दीवी कळा बरताय। बरताय। अरे जैसल ने आंधो कर दियो बाबा जी। बाबा जी भाई। बोलो अजमल घर अवतार की। जैसल धाड़वी आंधो हो जाए, कीं नहीं दिखे। वाह जी। माळे ना आपको झपटा मारे ही। झाड़ का हावड़ को सारा को नाश कर दियो, पर बाबा जी हाथ नहीं आवे। भगवान रामसा पीर बाबा बाणिया ने इशारो करे, बोले, देखे कांई, दे जा पट्टी। हाँ। तो बाणियो तो बठे सूं गांव ले लियो सामो। हाँ। अब जैसल धाड़वी भगवान ने कहे कि हे प्रभु, म्हारी आंख खोल। बोले, ना, बहुत चाला करे तू। हाँ जी। हाँ, साधु ब्राह्मण ने लूट लूट खावे ने। हाँ, और परेशान करे तो। अब बोले, थारी नहीं चले। हाथ बिनती जोड़वा लागो, हे भगवान, आज के बाद मैं कणाई नहीं करूं। बोले, खा तीन तलाक। अरे। तो कांई देखो, जैसल धाड़वी भगवान के सामने तीन तलाक खावे। कांई बात है सा। अब खा जा तीन तलाक धाड़वी, खा जा तीन तलाक। अब खा जा तीन तलाक धाड़वी, खा जा तीन तलाक करे, नहीं साध बिरामण लूटूला दुनिया में वो। नहीं साध बिरामण लूटूला दुनिया में वो। हे जी, ओ जी। भगतां की भीड़ कटे आवे वो, भगतां की भीड़ कटे आवे वो, बाबो राम रुणीजे वाळो रे, बाबो राम रुणीजे वाळो रे। ओ भगतां की भीड़ कटे आवे वो, भगतां की भीड़ कटे आवे वो, बाबा नीला घोड़ा वाळो रे, देखो नीला घोड़ा वाळो रे। अब थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। ओ थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे, धरती पर थोड़ो रेवणो भाईड़ा रे। हे जी, ओ जी, जी। बोलो अजमल घर अवतार की जय हो। तो बाणियो बठे रवाना हो जाए और जैसल धाड़वी हाथ जोड़े तो भगवान देखो बीको भी कष्ट हरे वापिस। कवे ले ले तीन तलाक धाड़वी, ले जा तीन तलाक। तलाक। अब नहीं साध ब्राह्मण लूटूला दुनिया में। वाह। आज रे बाद मैं कदे ही नहीं करूं बोले। कान पकड़ माफी मांगे तो भगवान रामसा पीर बाबा वापिस आंख खोले और बठे सूं गायब हो जाए। ना तो बठे बाणियो लाद्यो, ना ही वह भगवान लाद्या। हीरा पन्ना की बाळद जको बा भी गायब हो जाए, माया रूपी बाळद ही।